उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के कहना हवे कि 90 सीट बर 2700 आवेदन जमा हो हे। येकर ले पता चलथे कि पार्टी के ऊपर आम जनता के कतका भरोसा हवे। प्रदेश के उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के कहना हे कि प्रदेश में कांग्रेस के टिकट बर करीबन 3000 आवेदक मन अपन फॉर्म भरे हें, लेकिन टिकट केवल 90 प्रत्याशी मन ला मिलही। उनकर कहना हे कि जतका ज्यादा आवेदन आए हे, ओखर से कांग्रेस के लोकप्रियता और जनता के कार्यकर्ता मन के विश्वास प्रकट होवत हे। लेकिन एकर बाद भी जउन ला टिकट मिलही और जउन ला टिकट नहीं मिलही, ओमन के बीच में कोई फर्क नहीं होना चाहिए, काबर कि पार्टी ला सरकार बनाना सबसे महत्वपूर्ण बात हवे। टिकट तो एक को मिलेगा। 2789 आवेदन आए हैं, टिकट मिलेंगे 90, तो 2700 लोगों को टिकट एक कम, 2699 लोगों को टिकट नहीं मिलेंगे। हमको सबको साथ रह के काम करना होगा और उद्देश्य केवल खुद को विधायक बनाना नहीं है, उद्देश्य छत्तीसगढ़ को आगे बढ़ाना है। उनकर कहना रहिसे कि कांग्रेस के एक-एक सीट से अधिक ज्यादा संख्या में आवेदन करने वाला कार्यकर्ता मन के सेती ऐसे संकेत मिलत हे कि कांग्रेस के जनाधार लगातार बढ़त जात हे। उनकर कहना रहिसे कि पाछू 4.5-5 साल में कांग्रेस सरकार जउन काम करे हे, हर वर्ग के विकास बर जउन प्रयास करे हे, ओखरे सेती कार्यकर्ता मन में अतिक उत्साह नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।